कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो मिल कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो सुन करत में बात धइले ले हमर हाथ देख ले बड़ भाई हो मिल कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो मिल कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो के मुआई हमारा से बड़ा भाई बाटे बहुत कसाई हो मिल कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो मिल कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो करी हो सुजित बतिया तो हमारा गौर करी हो नहीं निकले पावतनी दुआरा पा बोला कैसे आई चलू तारा पा सखी के मोबाइल हो ना फोन करी हो सुजित बतिया तो हमारा गौर करी हो नहीं निकले पावतनी दुआरा पा राजधानी हम सच कहतानी बोला कैसे समझाए हो मिल कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो मिल कैसे के आई हो रात भइल बा पिटाई हो एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।